सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा चुनाव 2024 के अंतिम बाजी जीते लेल सब नेता कर रहलन हे जद्दोजहद। एगो रैली में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कांग्रेस के जीत लेल पाकिस्तान में मांगल जा रहल हे दुआ। गृह मंत्री अमित शाह पंजाब के एगो चुनावी सभा में कहलका कि पंजाब के सरकार झोला छाप सरकार हे। कोलकाता एयरपोर्ट आज 9 बजे रात तक बंद रहत। रेमल तूफान के चलते बरस रहा है पानी, बाकी रेमल तूफान के गति होलक है कम। महाराष्ट्र के अकोला में इतना गर्मी पड़ रहा है कि धारा 144 लगावे पड़ल। शाहजहांपुर में बस पर पलट गेल डंफर, जकरा से 12 आदमी के है मौत के खबर। सारण के एसपी गौरव मंगल के हटावल गेल, उनकर जगह पर कुमार आशीष के बनावल गेल सारण के एसपी। दिल्ली के baby care new born hospital में आग लगे से 7 गो नवजात के हो गेल दर्दनाक मौत। दुनिया के पहिल पंख वाला स्पेस प्लेन एकदम से तैयार है। मिस्र से समझौता के तहत गाजा में राहत सामग्री लेके ट्रक भेजल गेल, बाकी गाजा में इजराइल के हमला जारी है। अफगानिस्तान में अचानक बाढ़ आवे से 15 आदमी के हो गए मौत। ब्रिटेन के प्रधानमंत्री ऋषि सुनक कहलका कि जे ऊ अबरी चुनाव जीतलन त देश में सैन्य सेवा कर देतन अनिवार्य। गर्मी के चलते गया जी के अस्पताल में बढ़ रहा है मरीज के संख्या। गया हवाई अड्डा पर भाजपा नेता गृह मंत्री अमित शाह के कैल गेल स्वागत। गया हवाई अड्डा से हज लेल 320 को हज यात्री होलन रवाना। और अब कुछ खेल के समाचार। के आर बनल 10 बच्छर बाद टाटा आईपीएल के चैंपियन। वो हैदराबाद के 8 विकेट से रौंद दिला। मलेशिया मास्टर्स के फाइनल में वांग से सिंधु 21-16, 5-21, 16-21 से हार गया। वेस्ट इंडीज दोसर का टी20 मैच में दक्षिण अफ्रीका के हरा दे। दीपा कारमाकर एशियाई चैंपियन में रच दलन इतिहास। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।